बेरा कोन्या के करदी रह सै सारे अपना अपना। ए छोरी, डट। हाँ माँ। तू नूं तै घेर में तै आई सै? हाँ, वो प्लाट का काम करके आई थी। क्यों भाई, उस ज्योति का के हो रहा है? माँ, उसकी आसंग कोनी, तमने बेरा है, अर वा भारती भाभी घर का काम करे थी। अच्छा, उसकी आसंग कोन्या, अर वा आराम करण लाग रही है, अर एक काम लाग रही है। उसने आराम तो मैं करवाऊंगी, अर तेरे ते कही थी वो काम रे। माँ, वो इब मैं कर दूंगी। अर तम गोली तो कोनी दुआन दे, कम तै कम आराम तो करण दो। घणी बोले है छोरी, जिब तमने नू बेरा है, इस घर में जो संतोष कहवेगी वो ही होवेगा। थारी अपनी अपनी क्यों चलाया करो तम? के भूल जाओ हो या दुआनी पड़ेगी थारे तै? ना माँ, इतनी ऊंची ना बोलो, देखी वो ताई खड़ी खड़ी देखै है। फिर ताई ने देखण दे, नू ना सोचिए कि तू मेरी बेटी है तो किमे रजाई बरत ल्यूंगी मैं। इन बातां ने भूल जाइए, ठीक है ना? रूख लेले सारां खातर एक से हैं। ठीक सै माँ। अर मैं तो आपे गई थी, भाभी ने मेरे आगे कुछ कोनी कही। अर मैं नू कहूं थी माँ, मन्ने किमे कह ले चाहे, भाभी ने कुछ ना कहिए। अच्छा, अब तू सिखाओगी मन्ने किस तै के कहना है अर किस तै नहीं, हैं? जितना कहूँ उतना काम कर लिया कर, उस तै आगे किसे काम के हाथ लगाने की जरूरत ना है। जब थारे तै सारे तै अपना अपना काम बता रखा है, तो एक दूसरे ने तमने बड़ी मदद करनी आवे। आगे हो। माँ, घर का तो आगे हो ले। घर का तो बाद में बन जाए, डांगरां का जरूर। आगे कोनी होया जाता, करेगी डांगरां का या। भाभी, भाभी, क्या हो गया? भाभी, जल्दी आ, भाभी का क्या हो गया? भाभी। ज्योति जी। हाँ, जीजी। भाभी, वो पानी धरया हो, ल्या भाज के। जल्दी ल्या भाभी। ताई आसंग कोनी थी। अब देख, माँ और ना धक्का तो थी भाभी। जल्दी इसको मुंह पे पानी मार दो। हाँ, मुंह पे मारो। जीजी। भाभी, खड़े हो। जीजी, पानी पियो पहले तो। हाँ, पानी पी। जीजी, थारे तै मैं नाटी थी ना, जीजी, थारी आसंग कोनी, थम आराम कर लो, काम अपना आप कर लेंगे। ये आराम कित कर्मां में सै, नू बता। जे इतना आराम करना होंदा, तो घरां ए ना रहण देवै। वे दो रहे, वे कोनी कड़े जोगे, और तो कहवै के। माँ ने तो जमा शर्म कोनी आई, नू भी कोनी देखी अक बीमार हो रही है। अर शर्म तो मन्ने भाइयां पै आवै है, नू कोनी देखदे अक थारे गेल्यां आ रही है। उन्हें मदद करनी चाहिए थारी, वे तो नू देखदे कोनी अक थारे ब्याही आ रही है, के और है, किमे मतलब ए कोनी उन्हें तो। ब्याह तै पहला एक हाथ की जीभ काढ रहे थे। पूजा, हम तो पराई जाई हाँ, फिर भी थम तो थारी माँ की जामी होड़ी हो, थारे गेले नू करण लाग रही है, तो हम तो के चीज हाँ। भाभी, सासू तो इसी हो जाया करे, जिसका गेले सात फेरे लेके आवे, हाथ जड़ा के आवे, उसने साथ देना चाहिए। सही कहा पूजा। फिर तू नू बता, तू क्यों इतनी चिंता करण लाग रही, जित तेरे भाइयां ने सोच कोन्या। भाभी, मन्ने चिंता तो रहे है। कोई बात ना, तू इतनी फिक्र ना करे। अर ठीक सूं मैं, किमे ना होया मेरे। ना जीजी, वो तो मन्ने बेरा है ना, थारे के हो रहा है, के ना हो रहा है। अरे एक काम करो, चल थमने झोपड़ी में बिठा दूँ हूँ, थम आराम कर लो, हम काम अपना आप कर लेंगे। हाँ, वो थोड़ा काम रह रहा है, वो करके आ जावांगे, फिर चलांगे। भारती, देख, सुभाव है माँ का, उसा तने बेरा है। और आगी ना, खामखाई में बैठी दिखगी, तो बेरा ना के तै के कह देगी। खेत में माँ कदे आवे है? और रोड पे तो जमा कोनी आवे, देखिए, जमा दोपहरा तपा है। पूजा, वो कह्या करे ने, होणी का किसे ने बेरा कोनी हुंदा, और माँ का कोई भरोसा कोनी, वा बिना होई बारिश की तरियां किस टाइम टपक जावे। फिर भाभी आ जाएगी तो दो हमने सुना देगी, दो तन्ने सुना देगी। तो फिर क्यों? अपने सुनन का फर्क कोनी पड़दा ही। नू बता, आप ऐसा काम क्यों करा? देख, जीजी, भाभी समझाओ नहीं। मैंने तो एक बार बात कह दी ना एक, थम आराम कर लो, काम अपना आप करांगे, और जो माँ आवेगी ना, सुनावेगी, सुन लेंगे, देखी जाएगी क्या होगा। हम कह देंगे, हमने बिठाई थी, चल। चलो। बता, माँ कितनी भड़क ले जा, जद तो बीमार रहे तू। देखिए, इब भी खड़्या कोनी होया जांदा आज। आराम से। सुना कोनी के? मेरा खड़ा गुलछर है वो ना। आगे। हैं? दारू पी राखी तमने? के बात है, आणा कोनी था? मेरा मतलब यो कोनी था। के मतलब था तेरा? मैं तो नू बूझूं, इब आए हो तो वो भी पी के आए हो, हैं? पीऊं ना पीऊं, मतलब वो सब कुछ मन्ने तेरे ते पूछनी पड़ेगी, हैं? न्यू है के? हाँ, रोटी घाल दूं तो? खाऊंगा बाद में। खाऊंगा बाद में। के टाइम हो रहा है? 9 बज रहे हैं रात के, बताओ। फिर? पूरे दिन तो लागी रहूं, आराम भी तो करूं थोड़ा बहुत। मतलब घर में मैं तेरे ते पूछूंगा किस टाइम पे मन्ने आणा है, मन्ने किस टाइम पे जाणा है, मन्ने के खाणा है, किस टाइम पे खाणा है, के पहरणा है, हैं? न्यू है के? या कोन चाले, तेरी औकात भूल गई तू, हैं? मन्ने न्यू लागे है 20-25 दिन में तू एक बार मसाला मांगे है, तेरे देही पे मसाला चढ़ाणा पड़ेगा, हैं? किसी बात करो हो, न्यू बताओ। पैर की जूती है, पैर की जूती बन के रह। मैं थारा कोई बुरा थोड़ी चाहूंगी, मैं थारी धर्मपत्नी होंगी, बताओ। ओ धर्मपत्नी जी, जो तेरे तै कही है ना, वो करया कर, समझ गई? उरे तू हक जमाण खातर कोन ल्या राखी, उरे सिर्फ काम करण खातर ल्या राखी है, समझी? तो इब के करना है? ल्या दूं रोटी? मैं उन आदमी में कोन्या जो आंसू देख के, भुंडा मुंह देख के पिघल जा। स्याणी, के है तू? के है तू? आपकी पत्नी। के है तू? के है, भूल गई? के है? पैर की जूती। हाँ, पैर की जूती, समझ गई? अरे भाई। हाँ, चुप, बकवास। औकात भूल जाए 2 मिनट में आपकी। जल्दी लेके आ। ओहो, महारानी तो देख अड़े आराम करण लाग रही है। किसे ने आए गए ने देख लिया करे, हैं? वो जी, मेरी आसंग कोन थी। आसंग ने गोली लग रही तेरे, आसंग कोन थी? चक्कर से आवे है, इस मारे लेट गई थी। लेट रही है, काम कर, रोटी ले, और कोई गोली गाली पड़ी होगी, ले ले। क्यों मरे से? तो गोली गाली न्यू क्यां की ले लूं? तो मैं दवाई दुवा ल्याऊं डॉक्टर के ते। और इसे दवाई, किते बिजली कोनी पड़ रही, आई समझ में बात? अपने कोई गोली गाली से ना ले ले, तेरे तो एक बार कह दी, समझ में कोनी आई, रोटी ले दे। ठीक। रोज के ड्रामे तेरे ये। हाँ, सही कहा, रोज के ड्रामे मेरे। थोड़ा काम कर दिए नुए। देख, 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 मरेगी। खड़ी हो ले, आगे न हो ले रे। मरे तो गी, नु कोन बेरा कच्ची रांद कटेगी। ड्रामे में तो एक नंबर से। हाँ भाभी, चालां, के करां? अर मन्ने तो भूख भी लाग आई। भूख लाग गई? किसकी बाट देखो? उरे तो कोई लेणिया है कोन्या, जाकर रोटी बनानी पड़ेगी पूजा। भाभी, माँ का तो यो सुख भी कोनी, अक खेत में लाग रही, चाय पुचा दे। पूजा, चाह की के बात करो हो? अर वे थारे दोनों भाई बैठे क्यों ना गोडे के सहारे ले। सही कहो भाभी, वे भी क्यां के हाथ को लांदे, सारी हाण उन्हें खाट पे बिठाए रखा है। तो इब न्यू बात मारे तै के पूजा, यो काम के वे कर देंगे के आके ना, यो तो आप ही ने करना पड़ेगा। और 2 दिन और रह रही है, ये और कर द्यां। घाम भी देख कितना हो रहा है। चलो, 2 दिन रह रही तो घेर चलां। तू बैठ जा फिर, तन्ने घाम लागा, हम घेर देंगे तन्ने। ना भाभी, थारा के जी कोन, तमने घाम कोन लगदा। कोई बात नहीं। चल। 3 किल्ले की तो पुली थी वे सारी इकट्ठी करनी, उसमें भी देख ले आधा दिन आ लिया, करे के सै वे जाके। मस्करी करण लाग गई होंगी माँ, बैठ गई होंगी डोले पे। या बात ने ठीक कही, या मेरे तसल्ली है। किसे किसे की सुन लिया है, अरे एक आधी कोई और आस पड़ोस की आ गई होंगी, उड़े बैठी पाऊंगी ये। चुगली करण का टाइम उड़े ही मिले उन्ने। के टाइम मिले सै, मेरी बात सुन, नू तो ये काम कोन्या करे ने, सारा दिन इसे काम में लागी रहेंगी। तड़के तै ने इनका ध्यान राख, ये के करे है, किससे बतलावे है, कौन इनके धोरे आवे है। ठीक सै माँ, तड़के मौके पे जाऊंगा। अच्छा, और वो राकेश कित जा रहा है? राकेश तो फिल्म देखण जा रहा है, नई फिल्म आई है ना वा। फिल्म देखण जा रहा है? चलो, कोई बात ना, जाण दे छोरे ने, कदे कदे चल्या जा, वो कौन सा रोज जावा है। बाहर जाओ, बाहर का माहौल का भी तो बेरा लागना चाहिए, किसा के चल रहा है। हाथ तो धोने पड़ेंगे, कांड जो। भाभी, मेरे तो आज कसूती हार चढ़ गई। हार तो चढ़ाएगी। मैं घणे दिनां में काम करया है ना आज। घणे दिनां में करया है और बंद कर दे बे। जीजी, थम तो नहा लो और मैं पूजा खातर रोटी बना दूं। ठीक सै। ठीक है भाभी, जल्दी बना दे, मन्ने कसूती भूख लगी। हाँ, ठीक है, ले। ये बनानी तैयार। ए महारानी। हाँ माँ। गेर आए के पुली सारी? हाँ माँ, सारी गेर आई। चलो, ठीक सै। के करा है इब? इब रोटी बनाऊंगी। तावल करके बना ले। हाँ माँ, ठीक सै। बेरा ए कोन्या, कुकर लागे रहे सै ढीले ढीले। देखिए, बेरा ना क्यां की मरोड़ आ रही सै। इसी तो ये सै भी कोन्या, जितनी मरोड़ दिखावा है। तेरे आगे तो माँ बड़े बड़े की मरोड़ कोन चाली, इनके तो कहते के है। या बात तो ठीक है बेटा, पर ये भूल जाए ना कदे कदे। अर इनते खुराक मिले ना भी कई दिन हो गए। हाँ माँ, इन्ने याद दुआंदी रहा कर ना, काबू कोनी आवे। हाँ, रहण दे, ये तो बस कहण की बात सै, इनने कोन्या बेरा मैं सूं के। जब अपणे आले पा जाऊं ना, तो दिन में तारे दिखा दूंगी इनने। इसमें तो मेरा कोई भी दो राय है कोनी। हो, कित? वो न्हाण जाऊं। के बात? अरे वो घेर का कौन करके आओगा? तो माँ, खेत का करके आए हैं। चुप! घणे बोलण की जरूरत ना है, जितना कह दिया उतना कर ले। पहले वो डांगर संभाल के आ जाके, उन्हें पाणी प्या के आ अर बांध के आ छाया में जाके। धर दे इस उठड़े ने। ठीक सै माँ, रोज रोज कहनी पड़ेगी थारे तै? जी बेरा भी काम हमने करणा है, अपणी मर्जी तै कर ले। सारी एक सी हो रही है। एक सी तो बणा दूंगी मैं इनने, जिब डंडा लेके लागूंगी, जिब बेरा लग जाएगा ना इनने। तावली करके आ जाइए रे, थोड़े बैठ जा, घर बणा ले उड़े जाके तू। पूजा। हाँ माँ, के कहो थी? के करे थी भीतर? वो आराम करूँ थी माँ, हार गई। आराम करे थी? अरे हार गई? इब तो पहला ही। फिर माँ, वो बाजरे की पूली गेर के आए थे ना। फिर उनने भी तो गेरी होंगी, बाजरे की पूली गेर के आए थे। नू बता, सासरे में जाके उन्ने नू कहेगी के मैं तो खेत का कर आई, मैं तो घर का बणदा कोन्या। संतोष सारी बात सहन कर लेगी, पर सासरे का उलाहना नहीं। आए माँ, तू ए कोन समझदी मन्ने, सासरा आले तो जब समझेंगे। बस करे, ये जबान ने अड़े डाट ले, छोरी की जात ने इतना बोलना अच्छा कोनी होता ने, जितना तू जबान लड़ाण लाग रही है। फिर माँ, मन्ने तो तेरी बात का बस कर बे। छोरी घणी कोन बोले है। कोन बात बोलती ऊपर कोनी आण दे। ले, उरे ने सरक जा, मेरे सिर में हाथ मार थोड़ी सी। वो माँ, भाभी रोटी पो गई, मैं रोटी खाऊं रही। ए बत तवा लेके गई सै। अच्छा। पोवेगी जिब खा लिए। इन बातां तो छोड़ दे। अर मन्ने नू बता, आज इतनी वार कड़े लगाई तमने? माँ, आज तो है ना, वो ज्योति भाभी ने चक्कर आ गए थे खेत में। और भाई, तू उसने भाभी ने दवाई दुआ लिया। और माँ, मैं नू कहूँ थी, भाभी ने ना घाल्या करना खेत में, मैं और भारती भाभी कर लेंगे दोनों। ए, डट जा, भाभी की हिमायती, आ गया था उसने चक्कर, किमे ना हो रहा उसका, आई समझ में तेरे? हिमायती नहीं बननी, रहने दिया कर इतनी तू। अरे हम करया करे थे, म्हारे तो किमे गोली लागी ने, इसका लागी गोली 2 दिन का काम में ही। फिर माँ, माणस बीमार हो जो तो गोली भी लाग जाया करे, ठीक है? चुप हो जा। हाय माँ, तन्ने कद काम कर लिया? सारा काम तो मेरा बाबू करया करता। चुप, अपना काम तै मतलब रख्या कर, घणे जबान चलाण की जरूरत ना है। गलती होगी। हाँ रे भाई, जै काल ने किमे भाभी का हो गया, फिर के करेगा तू? करणा के सै, बटाई शमशान घाट से ठा के फूक आवांगे। हाँ। कहंदे जमा ए शर्म कोनी आंदी भाई। देख ले माँ, कितनी बढ़िया बाड़ी खड़ी है। हाँ। चांदी सी खिल रही है। या तो चांदी सी खिल रही है। अरे 5 किल्ले वे नेर आले, उनका के करोगे? वे भी आए खड़े हैं तैयार। हाँ, वही तो कहण लाग रही हूँ, 5 किल्ले तो वे हो गए, 3 किल्ले ये हैं, किल्ले 8 हो गए। तो फिर के बात होगी माँ, चुगवा देंगे। चुगवा देंगे। देख कितनी मूर्ख वाली बात करे है। और के करेगा तो अपने चुगे जाएंगे कितने ये? अरे पांच तो चुगवा देंगे, कोई बात कोनी, लगा दी किसी ने भी, लेकिन जो ये 3 किल्ले हैं ना, इसमें ये के करेंगे, करना पड़ेगी, इन्हें लगा देंगे। देख, यो होया करे है दिमाग, अरे अकल की बात करणा, अकल के कच्चे, किमे दिमाग ले ले इसते, सीख ले किमे, किमे कोनी आता ने। नू बता, सारे दिन घर ही ना पड़ी रहे हैं। चुगली करे हैं, करना पड़ी। और इन्ने बिन्ने लुगाइयां धोरे बैठ जा है, ये बाला वर्गी चार बात और सिखावेंगे इनने। वा तो बड्डी चुगलखोर है। घर में खुसड़ और बाजेगा, इसते अच्छा आ जाएंगे अपना सवेरा रोटी पाणी आला करके, और ये चुगे जाएंगे। बस ठीक सै माँ, चाल के कह दिया उनने। के सै यो? हैं? क्यों रे इसका? खड़ी, खड़ी हो ले। भाभी क्या सब नू बता मने, के ये बांध लिए सिर पट्टे रे? के हो गया? मौत आया सै तने? मौत आया है के? अरे ये छोरी क्यों गई उड़ा काम करने? तन्ने बेरा ने, यो काम तन्ने करना है, फिर इसते क्या खातर भेजी तन्ने? माँ, मैं तो नाट गई थी पूजा ने कि ना जाइए, हिम्मत होगी जब मैं आप चली जाऊंगी। अच्छा, हिम्मत में किते ना मरदी तू, किते तेरे गोली कोनी लग गया ने, मने सारा बेरा है, ये काम तो बचन के बहाने हैं। अरे ये संतोष आगे चाले कोन्या। मैं कोई बहाने कोनी भरदी, बुखार चढ़ रहे मेरा, चक्कर आवे मन्ने चालदी ने। तो घर में कोई गोली पड़ी होगी, ले लेंदी, पर तन्ने तो आराम फरमाना ने। और तू के इसकी सेवा में लाग रही थी? माँ, थम तो संभालो कोनी, जिसी तो मन्ने संभालनी पड़े है। ओहो, मन्ने तो बेरा ही कोन था भी इसकी हिमायती भी इतनी इतनी हो रही सै। के बात, डॉक्टरनी लाग रही सै तू, जो तो तू संभालेगी इसने? फिर माँ, भाभी ठीक के कहवै, गोली दवाई नहीं देओ, कम से कम रेख देख तो कर ले इसकी। घणी ना बोले छोरी, तेरे तै कितनी बार समझाऊं मैं, है ना उड़े चुप कर जा। इब जब बीच में बोल गई है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हर तू बता मने, तू ही करेगी के सेवा इसकी? डॉक्टरनी लाग रही है। चल, दाऊ सूधी ढाल बता मन्ने, कितना इसका बुखार हो रहा है, के इसका बीमारी सै? या बहाने मारे सै? बहाने कोनी मारती माँ, थमने कोनी बेरा इसकी पूरी बात का, कितने दिन की बीमार है या। अच्छा, चौधरी की चाबी पर सै के तू? माँ, इसमें जबान चलाने की कौन सी बात होगी? अर थमने काम चाहिए है ना, तो काम मैं कर दूंगी, हाथ जोड़ूं थारे आगे, ये हाथ, इसके पीछे ना पड़ा करो। हाथ जोड़ चाहे पैर पकड़, जिसका जो काम है ना, वो उसे नै करना पड़ेगा। ये जरूरी कोन्या के इसकी आज आसण कोन्या तो तू करेगी। बथेरी सुन ली है मन्ने थारी राम कहानी, ये बोर नहीं, जितना बताऊं उतना कर लिया करो। अर तू, सारी तेरी वजह तै होण लग रहा है यो, समझ जा, फायदे में रहेगी, नहीं तो इन गोड्यां नै तोड़ गेरूंगी तेरे। ठीक सै। चल जा। मैं कर लूंगी। आगे नै ले, अर काम कर अपना जाके। बहाने सिवा किमे सै ही कोन्या। अर तू किस दिन समझेगी? तन्ने बेरा नहीं, ये काम तै बचण के बहाने हैं सारे, और कुछ कोन्या। माँ, बहाने एक दिन कर ले, दो दिन कर ले, इतने दिन बहाने कोन करे जाया करे माणस तै। जबान लड़ावै है, इतनी समझाण के बावजूद भी। के हो गया माँ? होणा के था, समझा ले अपनी बन्नो नै, फायदे में। अड़ै वा एक तो बहाने करे पड़ी सै, उसकी जगह या जा रही घेर में काम करण, या उसकी लाग रही सेवा पाणी में, बता। तो माँ, वा बीमार है, तो सेवा कर दी तो के हो गया? और सेवा मैंने इसी के कर दी? बेचारी संभाल ले। गिलास में पानी पकड़ाया था। राकेश, फायदे में रहेगा, मैं घेटी में गूंठा दे दूंगी इसके। भाई। ज्यादा जबान चलाओ तू, हैं? और मेरी माँ की स्यामी? स्यामी मैं के बोल ली हूँ? उस दिन के समझाई थी तू? इसका कोनी चुपचाप चली जा, और जिस तै जो काम दे दिया ना माँ नै, वो ए करेगा। आई समझ में? चुपचाप चली जा भीतर नै। अर तू, तेरे तै बाहर भी कही थी ना मन्ने, नू ना सोचे भी मेरी बेटी है तो किमे बस नू हो जाएगा, माँ कह कह के रह जाएगी। उनने मार पीट सकूं ना, तो तेरी घेटी में भी गूंठा दे सकूं हूं मैं, ठीक है ना? चल। या टिंगरी बिगड़ गई इनके गेल्यां रह के। ना, ना, बोल, चुप क्यां तै रहेगी? अर नू कोन्या है, मैं नू कहण लाग रही हूँ, इनके कई दिन हो गए, पड़ी कोन्या ना इनके, इनके समझ तै बाहर हो गई है सारी, ये भूल गई गेलड़ी म्हारे गेली के होया सै, के नहीं। इनने एक बारी याद दुआ दे। बस इब जाऊँ, इब याद दुआई माँ। हाँ, जा। चलो जी, और बात तो बाद में करांगे, पहले चाह पाणी मंगवा ल्यां किमे। पूजा, ए बेटी पूजा, पाणी लिया तेरे अंकल खातर। भारती, ए ज्योति बेटा, बेटा चाह बना ल्यो दो कप। भाई साहब तो मंडी में जाया करदे, अनाज बेच के आया करदे, तो चौथा हिस्सा दान कर दिया करदे उड़ै। ए, नहीं बेटा, वो तेरी भाभी नै कह दे, चाह चू बना देंगी। हाँ माँ, कह आई। चाह ना रहण दो, चाह कोन पीवां, पाणी पी लेंगे, बस हो गया। इब हमने कई जगह जाणा सै। के बात सेठ जी, इब लागे 5-6 बस वो इब काले आणा पड़ गया, नहीं तो उड़े करया करदे। कोई बात कोनी जी, हम अगली बार तै जब भी आप कहोगे ना। काल का प्रोग्राम सै मंडी में। अच्छा। अपणा ऑफिस का आगे। अच्छा जी। धर्मशाला में। बिल्कुल जी। कोई बात नहीं सेठ जी। पहुंचना है उड़ै। हाँ जी, जरूर, टाइम तै इनवाइट करना था। मैं बता दी ना, आप तो टाइम तै पहला पहुंचांगे। अरे छोरियां का ब्याह हो और हम ना जां, या के हो सकै है? पर नू आसपास का पड़ोस में जितने भी गांव हैं ना, नू बेरा राखूं, कड़ै किसकी छोरी का ब्याह हो और उड़ै दान करके आऊं। सही सै जी, वो भी नू ही करया करदे। हाँ। उड़ै कमेटी में आया करदे और दान करके जाया करदे। ठीक है जी, कोई बात ना, पहुंच जाएंगे। हाँ। राकेश, ओ जीतू, के करे बेरा ना भाई? मैं तो तैयार हूँ माँ। वो किधर गया एक? उसका सिंगार का तुमने बेरा है। रे भाई, उसकी लुगाई तो सिंगरदी कोन्या, अर वा कमी यो पूरी करै सै, रांडिया हो रहा है कतई। हाँ माँ, हो गया तैयार। ले। ये थोड़ी सी लाली बिंदी और लगा लिया रे, बहू वाली कमी पूरी हो जांदी। छुट्टी भाई माँ तो। मैं ते के छुट्टी है भाई। तो तैयार तो है माँ। इतनी वार लाग्या करे है, इतनी वार तो लुगाई भी कोनी लगा जितनी तन्ने लगा दी। तो ये बटन टूट गया था, सीमन लग गया था। ये भी रहने दे, टाइम खराब होगा। पहले ही माँ छो मारी सै। इनका चालती है ना। मैंने पहले से तो रहने दे। तेरे तै बता दी ना, ये कमी सारी इसकी है और किसे की कोनी। वो और कड़ै सै भारती। सुणे के? आज तो टिक जा माँ, शुभ काम में जावां। चुप हो जा। हाँ, ठीक है। उरा नै ले। आजा। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, नू कहूँ सूं, जुकर जबान चालै है ना, उसे ढाल हाथ चला लिए। दिवाली का त्योहार आ लिया है, ये जाले जुले देखिए, माटी मुट्टी सिर जो भी है ना, ये सारी सुथरी ढाल। इसने कोनी, थारे दोनों तै भी कहूँ सूं, सफाई कर लियो बढ़िया तरीके तै। मैं आऊं ना, उतने इतनी सी भी मिट्टी नहीं पानी चाहिए मन्ने कित्ते भी। ठीक है माँ। ठीक है ना? ये जो छोटा सा दिमाग ले रही हो ना, उसमें ये और बड़ी बात बिठा लियो। कड़ै नै कह दे माँ, हम ते भूल गए, एक न्यू कह दे मेरे तो सिर दुखण लाग गया था। कोई ना, भूल जाण दे फिर, हम के काम आवांगे? ना माँ, कर लेंगे। हाँ, या बात ठीक कही। चला फिर, क्यों वार करण लाग रहे सो? अर बात सुन ले। के? दही तोड़ दूंगा, जे माँ ने कही नी, इस बात पे अमल कर लिए नी। ठीक। समझ गए? हाँ। पट्टा आला बहाना नहीं चलेगा यो, कदे बांध्या पट्टा अर आंधी हाँ कर दी पावे, मरगी मैं तो। चल माँ। चलो। चलो, लेट हो जावांगे, शुभ काम में लेट नहीं करया करां। जीजी, के देखो, गुस्सा छोड़ो, अर इब ना इसा लागा जण तो आप आजाद हो गए, है ना? अर भाभी, 15 अगस्त ना अपना देश आजाद होया था, आज न्यू लागा आप ही आजाद हो गए। हाँ, या बात तो सही कही पूजा। एक है ना, घुटन की जिंदगी जीण लाग रहे थे, और इब थोड़ा जी में जी आया है, बच्चे चले गए जिंदगी। लेकिन जी में जी हो, थोड़ी देर खातर आया ज्योति। हाँ भाभी, सांझ नै फेर आ जाएंगे उल्टे। तो कोई बात नहीं, थोड़ी देर खातर आए हैं तो क्या हो गया? आप इस टाइम ना जमा न्यू खुल के जीवांगे, जणु बेरा ना कितने के दिन के आप उदास थे, और आज सदियां बाद खुशी आई अपने। हाँ। हाँ भाभी, सुख का तो एक सांस आ जाए, वो भी अच्छा हुआ है। या तो है ही। सांझ लग का तो टेम मिल गया। हाँ, अर एक काम करां, हाँ, जल्दी सी सफाई कर ले हाँ घर की, और फिर देख नए कपड़े पहरांगे आज तो, है ना? आ जाओ फटाफट, लाग जाओ, एक झाड़ू लेकर ना, और मैं वो ले आऊँ पोछा, है? मैं झाड़ू ले आऊँ। ले मन्ने दे। ये शीशे तो ना, वो तो साफ करने पड़ेंगे, आला कपड़े ते। ए भाभी, देखिए। के हो गया? चादर बिछा। देख। के हो गया पूजा? ओए। देखिए भाभी, कितने ठंडे पियोड़े हैं। न्यू करा है, जणु तन्ने पी रखे। ओए, वाह का के डाला। और भाभी, देख आपां तो सुख तै पाणी भी कोनी पीण देंदे। और देखिए, कोडे ठंडे पियोड़े हैं। देख ले। बावली हो रही के, न्यू शुक्र मानो उनका जाए पीछे चाय पाणी ढंग तै बना के पी लिया। हाँ, हाँ। वो छोड़ो, थम ये बोतल देखो, इनके ऊपर बात चल रही है। तो के करां फिर इनका? सर में मार ले ठा ठा के। देख ले माँ के काम, खुद तो ठंडे पीण लाग रही है, और उरे सुख का पाणी भी ना पीणे दे ढंग तै। तो इब के करां? करो के थे, एक काम करो, इसने कबाड़ा आला आवैगा ना, उसको दे देंगे। हाँ। माँ आप देवेगी, मरवावेगी माँ हमने भी। ये गलती ना कर दी तू, नी आड़े आप ही ना कबाड़ा आले तै बेच देगी। तो साफ सफाई तो करनी पड़ेगी। एक काम करो, छात पर धर आओ। ना, आड़े धर दे, हाँ, जड़ै था उड़ै, मरवाओगी माँ हमने भी तो, गल्ला ही। धर दे तो। और तू जितनी सफाई होगी ना, उतनी ठीक सै। और आज एक बार ना, क्यों धूळ में होण लाग रहे थे। और आप ही कितनी सफाई तै काम कर लिया, माँ ने कदे अपना काम पसंद कोनी आया करदा। उसके खुद ने तो करोड़ा कोनी, पसंद के आवा था, न्यू बता। जीजी, बेरा है बूढ़ी कड़े गई है, छोरियां का कन्यादान करण। एक बार तो कन्यादान करके आओगी, खुद की बहू अर छोरी ने तो किमे समझदी कोन्या, बोर बड़ाइयां की भूखी जो है। हाँ भाभी, या बात तो ठीक कहो थम। या तो ए, हाँ। हाँ। माँ। शाबाश। यही उम्मीद थी मन्ने थारे तै। बात तो ठीक ही कहण लाग रहे हो। घर तै हम बाहर निकले नहीं, अर इनकी पंचायत शुरू है। मौका मिल गया ना। माँ, हाँ। थम भी आए हो के? ना, ना। हाँ, तो? आई ने तो माँ ने 35 साल हो गए। इतनी मस्त हो रही है, इन्हां न्यू भी कोनी बेरा, कौन आवै, कौन कोनी। देख, दरवाजा खुला पड़ा है। एक बात बता मन्ने, इन तो जांदे नी के कह के गए थे सफाई की, माटी दिखे सै? कर दी माँ। हाँ, वो देख ले, अरे थारे ऊपर देख लियो। माँ, सारा घर की सफाई कर राखी है, चाहे जाके देख लो भीतर। भीतर जाके देखां, स्यामी दिख गई, बढ़ती है। तो ये तो बाहर तै थोड़ी बहुत रह गई होगी, और अंदर तो सारी कर दी। गाम की शकल बिटोड़े बता दिया करें, गाम की साख सै। हाथ कोनी पहुंचा भाई इतनी ऊपर। ओ, हाथ कोनी पहुंचा इसका, थारा उड़ै छात ताईं हाथ चल्या गया, अड़ै हाथ कोनी पहुंचा थारा, हैं? माँ, 2 बज रहे हैं दिन के, सवेरे लाग गए थे काम करण खातर, के टाइम हो गया? थोड़ा बहुत आराम कर लेते, के हो गया? तेरी जुबान घणी कोनी चालण लागी? समझा ले भाई। हैं? जुबान की कौन सी बात होण लाग गई? परसों वाली भूल गई? भूल गई, इन्हें किमे याद कोनी, याद दुआ दे। याद आओगी ना, जिबे याद आओगी इन्हें। क्या याद आओगी माँ? हर बात पे बस न्यू करती रहेगी, याद आओगी इसका, याद आओगी। डट जी, डट। तो भाई, डट। हैं? के है? के बात है? किमे घणी बनना चल माँ। हर बात पे स्यामी बोले, स्यामी बोले। कितने दिन हो गए सुनते सुनते हमने। फिर सुननी पड़ेगी। इस घर में जो मैं कहूंगी ना, वो होए है। होंदा कोनी, होंदा कोनी के फिर? क्यों हो सै? तेरा क्या कसम है, सारा नुका नु धरया है। गलती भी अपनी। अरे, हमारे तो सीना चोरी। सवेरे लागे थे 5 बजे काम करण, 2 बज गए हैं। फिर दुनिया करे सै, तुमने न्यारा कर दिया। दुनिया करे है ना, दुनिया सही रहे भी है। अर माँ, कैसे ही रहो सै? तेरा कयोड़ा काम करां ना, जद तू म्हारे सर पर चढ़ी जावै है। छोरी। कयोड़ा काम नहीं करा तो बोलै ही कोनी। छोरी, तू बात करण लागी के बीच में, हैं? इनकी जुबान टूटी रही सै। बस करो, बतेरे दिन हो गए हमने सुणदे ने। ये बात पार हो ली है, फालतू नहीं। कोनी मानू? माँ के पल्लू के बंधे रहो थम 24 घंटे। क्या मानना है? थारी लुगाई पे क्या बीतण लाग रही है? थम के चाहो सो? के चाहो सो? ये रांड के गुलाम बण जे? हाँ? अच्छा। ना, माँ के बण रहे ना, वो बहुत है। धन्य हो देवी जी। अच्छा, माँ का कहणा कर ले तो माँ के गुलाम हो गए हैं? इतना भी कहणा मत करवा कि अपणे बेटे का घर उजड़वा ले। माँ, एक तो ना अपणे हाथां ने और अपणी जबान ने लगाम में राख ले, नहीं हम भूल जावांगे। अरे तुम खड़ी नू देखण लाग रहे माँ, हाथ तो म्हारा भी उठ सके है, ठीक सै? बहुत बर्दाश्त कर ली हमने। आप इनकी तरियां बेशरम कोना है, ये तो बेशरम हो रहे हैं। भाई, अपनी हाथ मारे ये। पर ले छोरी। किसी बात करण लाग रही है माँ तू? कदे तू गुड़गांव आली माता ने धोकण लाग रही जा कने, अर कदे खरक आली माता ने धोकै है, अर रही बात तू देश आली माता ने धोकण लाग रही है। माँ, तेरे तीन तीन लक्ष्मी घर में है, तू उनकी कदर कर ले, जित तेरे घर में सारी बरकत हो जाएगी। माँ, घर की लक्ष्मी है ना, बहू और बेटी होया करे, उनकी कदर तो तू करती कोनी, उनकी तो जिदे सोड़सी भरवा दे, और चाले है लक्ष्मी पूजा करवाण। शर्म कर ले किमे। किमे घणी नहीं बोलै है, पर नू लागे तेरी सोड़सी भरानी पड़ेगी। हाँ भाई, लुगाई की देही तो लोह की हो है ना, जी करे जबे पीट दो। या छोरी तीन पांच घणी करण लागी है माँ, नू लागे इनके गेला रहण का असर सै यो। ठीक कह सै बेटा, यो इनका असर कोन्या, यो सै मेरे लाड प्यार का। इतनी ढील दे दी ना मन्ने, जिब ये मेरे सिर पर बैठ के बोलण लाग रही है आज। माँ, इस तै अच्छा उन घेटी में गूठा दे दे, आज ये दिन कोन देखणा पड़े मन्ने। अरे, तम कद के बुद्ध बणे खड़े सो, खड़े खड़े देखण लाग रे, किमे कह नहीं सकते, कहने तै संभाल नहीं सको इनने, डांट लियो। भाई, अर माँ, तेरे तक तो मैं बेशरम भी नहीं कह सकती, क्योंकि तू मेरी माँ होगी। नहीं कह सकती? मेरी बात सुन, के कहवै थी? होंदी मेरे घेटी में गूठा दे देंदी। अरे वा कमी मैं इब पूरी कर सकूं हूँ, अर मन्ने लागे है पूरी करनी ए पड़ेगी। अर तू मेरी बेटी होके मेरे सामने जुबान लड़ाण लाग रही है। माँ, या कमी तू के, या कमी मैं खुद ही पूरी कर ल्यूं। घुट घुट के मरण तै अच्छा मैं एक ही दिन मर जाऊं। पूजा। पूजा। पूजा, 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 क्या करण लाग रही हो? भाभी, छोड़ दो मन्ने। बस। नीचे उतर, नीचे उतर। भाभी। क्या है यो? हैं? बस भाभी, इब मैं और कोन जीना चाहती। अच्छा। मैं छक ली जिंदगी तै। नू बता, तू तो मर जावेगी, और जे मरण तै सारी जिंदगी का हल होंदा हो, तो हम भी मर जा, हम भी फांसी लगा ल्यां। ले, तेरे गेल गेल हम भी चाल पड़ांगे। भाभी, थारा मरण तै कुछ कोनी हो, मेरा मरण तै सब कुछ होगा। तो तू या बात क्यों भूल गई? अब तेरा कुछ होगा तो तेरी म्हारा क्या होगा? भाभी का अर तेरे भाई का क्या होगा पूजा? बस भाई, मेरा हाथ लाण की कोई जरूरत कोनी है। तमने आज लग फर्ज कौन सा निभाया, नू बताओ। आज लग कोई भी भाई का फर्ज नहीं निभाया, ना मैं पढ़ाई, ना मैं लिखाई। बस। छोटी थी ना, नू सोचा भाई सै कोनी, ये भाभी थी ना, ये मन्ने अपनी माँ समझी थी, और माँ ने भी नू कोन दिखाया कि मेरी कोई माँ भी है। तो फिर नू क्यों बोले? हाँ, तो सही बोलण लाग रही है, गलत के बोले है? जो अगली ने देखा, जो अगली गेला बर्ताव होया, वो कहण लाग रही, ये दुख उठे थारे। अर रही बात हम, थम तो इतने पढ़ लिए लिख लिए, अर या स्कूल में जाण भी ना दी। छोड़ दे ना बावली, किसने समझाण लाग रही है? बस भाभी, इस जिंदगी तै तो खा ली, अर मैं जीना कोन चाहती। बस पूजा, नू नहीं बोल्या करदे। बेबे, पूजा, माफ कर सके ना? माफ कर सके तेरे भाई ने? बेबे देख, ये पढ़ाने वाली तो मैं कर नहीं सकता, तन्ने पहले भी दे दूंगा मैं। लेकिन है ना, आगे तेरे मैं तेरे भाई की कमी महसूस नहीं होने दूंगा मैं। भाई, माफ कर दे तेरे भाई ने। तमने माफी मांगण की कोई जरूरत कोनी, और मेरे इसे संस्कार कोनी, मेरे बड्डे भाई मेरे तै माफी मांगे। सुन लियो किमे, देख, छोटी है थारे तै, और कितनी समझदारी वाली बात करी है। और वा माँ, इब भी उड़े उसे टठोरा में खड़ी है, उसका नू नहीं होई कि तेरी छोरी का गेले के बीतेगी, के नहीं। एक बार भी, एक बार भी उसका दिल नहीं पसीजा। किसी माँ है वा, माँ भाई, कुहाण का कलंक है। और भाभी नहीं बोल तो भी मैं सोच ली, और कोई ना बिराणा घर तै आ रही है। और माँ नहीं बोल थी ना भाई, मेरा कालजा इसा पट पट आया करदा। बस पूछे ना, बस बोलना होता, यो काम कर ले, तेरा आगे यो बताई, यो कर ले। बस इस तै फालतू मन्ने माँ तै कोई मतलब को राख्या माँ ने मेरे तै। बस, न्यू ना करे। बस। हम रहे जिद, तन्ने क्या, किस बात की चिंता है? हम ही तेरे गेला हैं। बस पूजा, पागल होगी के? अगर भाई तम साच्चे में न्यू चाहो अक थारी भाण तमने माफ कर दे, तो तमने मेरे दोनों भाभियां की कदर करनी पड़ेगी भाई। पूजा। भाई। ठीक है पूजा, हमने कदे भी कदर कोनी करी। अरे हम तो पत्थर दिल लिकड़े। हम तो बड़े भाई हैं ना, नाम नाम के हाँ, सब तै समझदार तो तू लिकड़ी है। ना भाई। हाँ बस। मैं तो बालक हूँ, मैं किसी समझदार। और पूजा, आज है ना, हम माफी मांगां हाँ, मैं तेरे तै माफी मांगू हूँ हाथ जोड़ के। इब आगे तै ना, तने कोई भी किसी प्रकार का दुख नहीं होगा मेरी तरफ तै। पूजा ठीक है, स्याणी बात सुन, मन्ने भी है ना तेरे पे बहुत जुल्म करे, मन्ने भी माफ कर दे। बस, बहुत सुन ली मन्ने थारी, और बहुत दिन बर्दाश्त कर लिया, इब मेरे पे बर्दाश्त ना होंदा। कमा के ही तो खाणा है, हाथ पैर सलामत है मेरे, और अपणा घरां चली जाऊंगी, उड़ै कमा के खा लूंगी। बेबे, तू एकली कित जावेगी? मैं भी चलूंगी तेरे साथ। बहुत देख ली मन्ने थारी माफी, ठीक है? जो मेरे गेल तन्ने बर्ताव करा है ना, वो बहुत खराब करया है। चल। भाभी, तमने मेरे तै माँ का प्यार दे राख्या है, नू छोड़ के कित जाओगे थारी बेटी ने? पूजा, यो तन्ने सोच भी क्यूकर लिया कि हम ही तन्ने अर इनके धोरै छोड़ के जावांगे? ना पूजा। इब हम सुधर गए री, तू यो फैसला बदल दे थारा। हमें तो कोनी लगता, हमने कोनी लगता कि तम बदल गए। इसमें भी के बेरा थारी कुछ चाल हो। हाँ, चल। अरे रुक जाओ। सुना के? माँ, रोक ना। क्यां खातर रोक ल्यूं? संतोष कदे झुकणा कोन्या सीख्या। माँ, अगर नहीं झुका ना, तो हम भी गेले जावां। के बात रै? तम भी? घर बर्बाद कोनी करया जा माँ। घर बर्बाद? अच्छा, तो तुम अपनी लुगाइयां खातर अपनी माँ ने धोखा दोगे, माँ ने छोड़ के चले जाओगे? धोखा क्यों, कौन सी बात होगी, बता रहे हैं। माँ, जो ये चले जाएंगे, फिर क्या करांगे हम? बेटा। रोक ले माँ, रोक तो। ज्योति, भारती। के बात? हाँ, अपणी माँ ने छोड़ के कित जाओ सो तम? आ जाओ ना, आ जा। माँ। आजा। माँ। देख, थारी माँ तै जो गलती होई है ना, वो माफी के लायक तो कोन्या, पर अपणी माँ ने हो सके तो माफ कर दे। मन्ने बहुत घणे जुल्म करे हैं थारे पे, कदे भी कदर कोन्या करी थारी, हमेशा तमने पाँव की जुत्ती समझ के राखी है। कोई बात नहीं, हम भी समझां हाँ कि जड़ै तक था ठीक था, पर इतना भी नहीं माँ। सही कहा बेटा, मेरे तो आंसू की ढाल समझ में आगी। घर की बहू और बेटी लक्ष्मी होया करे है, ना कि पाँव की जुत्ती। बस इस समाज की रूढ़िवादी जो सोच थी ना, उसे सोच पे मैं चाल रही थी। हर एक के बात दिमाग में बैठ रही थी, इस घर में तो जो होगा वो मेरे हिसाब तै होगा। भूल गई थी, तम भी तो इंसान हो, थार में भी तो जी सै एक, तम भी तो थारी खुशी देखो हो, तम भी तो नू चाहो सो हम अपनी मर्जी तै जीवां, अपनी मर्जी तै सारे काम करां। अर हम नू सोच गए थे कि लुगाई है ना पैर की जुत्ती हो सै, अर हो सके तो देख फेर माफी मांगू हूँ मैं। अरे इब आगे तै ना इसी कोई शिकायत कोनी आओगी। ना बेटा, इन दोनों की कोई गलती कोन्या, जो भी गलती सै ना सारी मेरी है। मन्ने परवरिश ही इसी कर राखी थी इनकी, एक जो मैं कहंदी रही। अर इनने तो अपणी माँ का हुक्म मान्या सै, इनने के अपनी मर्जी तै करया है किमे? ये भी तो अपने उस पे थे ना कि माँ ने जो कह दिया वो पत्थर की लकीर। फिर भी आंख मीच के है ना, हम बात मानते रहे। मानण की है, ना मानण की है, या तो हमने देख्या ही कोनी कदे भी। सही गलत कदे समझ्या कोनी भाई। अर वो तो है ना, इस पूजा ने म्हारी आंख खोल दी। बेटी पूजा, अपनी माँ धोरै कोनी आवै? बस बेटी, रोवै ना। देख, आज छाती के लागी है ना, जिब मन्ने वो चीज महसूस हुई है, जिस दिन तू पैदा हुई थी और अपनी छाती तै पहली बार तेरे तै दूध पियाया था ना, वो आज महसूस करया मन्ने, नहीं तो मैं तो दुत्कार दी थी। अपनी इस माँ ने माफ कर दे बेटा। बस माँ, माफी ना मांगता। इसका रोना सही है, क्योंकि अपन कोई अपना धर्म निभाया है कोनी, ना थमने माँ आला निभाया, ना हमने भाई आला निभाया। बेटा, जन्म तो हर कोई दे दे है, पर उसने पाल पोसना अर एक माँ का प्यार देना, वो मैंने इसते कदे भी कोनी दिया ने। पर मैं इब जो पीछे गलती कर चुकी हूँ ना, वो आगे कोन्या करूँ। इन जो 16-17 साल में कमी रही ना, वो सारी पूरी करूंगी मेरी बेटी की। अर माँ, मैं तो न्यू कहूँ, इस घर में ना खुशी नहीं मिली ना, इसा छोरा ढूंढांगे इस खातर, जो सारी खुशी इसके हाथ में आ जाए। ना, आज तो मन्ने मेरी बेटी मिली सै, अर मैं इतनी जल्दी इसका ब्याह कोनी करूं। इब्बे तो जो इतने सालां मन्ने इनका प्यार खोया है, वो प्यार भी तो पाणा है। देख, बस पागल, बस। अर आगे तै ना खेत में मैं अर जीतू जावांगे। हाँ। हमने बहुत हराम का खा लिया, आगे थम आड़े रहो के करना है, माँ की सेवा करियो और आराम तै रहियो आड़े। हैं? लाडो, माफ कर दे तू हमने, हैं? ठीक है भाई। जो मैं इस वीडियो में करया है, वो आप ना करियो जी। घर की लक्ष्मियां ने ठुकरा के उस देवी ने मनाओ हो, के सोचो हो, वा देवी थारे घर ना आवेगी? कोनी मानवा। कद्दे भी नहीं। अगर तम जो घर ना आपकी बेटी है, बहुआं है, उनकी कदर कर लोगे, उनने लक्ष्मी मान के चालोगे ना, तो उसने बुलाण की जरूरत ही कोन्या, वो अपने आप आवेगी। बूढ़े बुजुर्गां पै मन्ने न्यू भी सुनी है कि जब आपां है ना, अपने घर की जो बेटी हो है या बहू हो है, हम उनकी इज्जत कर ले है ना, वे घर में खुश रहेंगे ना, तो घर में खुशियां भी आऊंगी और धन की और लक्ष्मी की वर्षा भी खूब होगी भाई। हाँ जी। तो म्हारा कहना तो यो है शायद कि इस कहानी ने देख के या शिक्षा लो कि सबसे पहले घर की जो लक्ष्मी है, बेटी या बहू, उनकी इज्जत करो। उसके बाद में जो हमारे घर में जो लक्ष्मी की हम जो आज पूजन करेंगे दिवाली ने, वा लक्ष्मी अपना आप आ जाएगी। हाँ जी। यो म्हारा भी वादा है थारे ते। जी, तो वीडियो आपने देख ली, किसी लगी कमेंट करके जरूर बताइयो। कमेंटां की बहुत बहुत कमी आण लाग रही है। के बात जी, हमारी कोई कमी रह जाए, के कमी रह गई तो आप भी तो बताओ, हमने बेरा लागे, उस कमी ने हम सुधारां। और कोई किसी के कोई दिमाग में कोई कंटेंट चल रहा हो भई इस पे आप वीडियो बनाओ, तो वो भी आप जरूर बताया करो जी। चैनल ने सब्सक्राइब कर लियो, क्योंकि वीडियो तो आप देख लियो हो, सब्सक्राइब करना भूल जाओ हो। और माँ लक्ष्मी आप पर न्यू कृपा बनाई रखे।